आखिर पावर स्टार पवन सिंह आस्था सिंह में दूरी काहे हो गई? काहे जब आस्था सिंह के शादी हो गई तब पावर स्टार पवन सिंह के एको गो गाना आस्था सिंह के साथ है नहीं आवत। आस्था सिंह इस चीज के शादी के पहले से रो रो के पवन सिंह से पूछता रही, पवन सिंह के टीम से गिड़गिड़ा के पूछता रही, लेकिन ना टीम बतावे के नाम लेता, ना पावर स्टार पवन सिंह बतावे के नाम लेता रहे। वीडियो में बनल रहा लो, यही पर बात कल जाई। हम बता दें कि भोजपुरी इंडस्ट्री में आए दिन एगो ट्रेंड चलेला कि भाई भोजपुरी इंडस्ट्री में कोनो ऐसा हीरोइन नहीं खी, चाहे कोनो ऐसा एक्ट्रेस नहीं खी जेकर कादून शोषण ना हो जाला, जे कहीं ना कहीं कोनो केहू के जाल में फंस जाला, चाहे कोनो कंपनी के जाल में होके, चाहे कोनो मैनेजर के जाल में होके, चाहे कोनो बड़का स्टार के जाल में होके। लेकिन ई कोनो चीज के जाल में बिना फंसले, बिना कुछ कैले आस्था सिंह अपन मुकाम बहुत अच्छा जगह पर सेट कैले बड़ी। आस्था सिंह यहाँ तक के कि अब शादीशुदा भी हो गई बड़ी। बहुत हाल फिलहाल में आस्था सिंह के शादी भइल। आस्था सिंह के शादी में पवन सिंह गइल भी ना रहे। आस्था सिंह के आस्था सिंह बनावल कहीं ना कहीं पवन सिंह के है। आखिर पावर स्टार पवन सिंह से जवन जोड़ी देखल जात रहा आस्था सिंह और पवन सिंह में, वो जोड़ी आगे देखे के मिली कि ना मिली। काहे कि बहुत बड़ा बड़ा गलती जौन बा कि भोजपुरी इंडस्ट्री के और भी हीरोइन कैले बालू, लेकिन वो सब लोग के पवन सिंह माफ कर दिले, लेकिन आखिर आस्था सिंह के काहे निकन करत। रउआ सबके बता दी कि ओकरा ले बड़ा बड़ा गलती डिम्पल सिंह कैले बड़ी, ओकरा ले बड़ा बड़ा गलती यामिनी सिंह कैले बड़ी, लेकिन इस सब लोग के पवन सिंह माफ कर दिले। इस सब लोग के वजह बता दिले पवन सिंह कि लोग काहे हमार विरोध करे लो, काहे करे लो। लेकिन ओकरा बाद आखिर का कमी बा आस्था सिंह में, कौना चीज के कमी आ गई बा कि ना उनकर गलती बतावल जाता आ ना उनका संगे गाना लियावल जाता। तो भैया हम बता दी कि आस्था सिंह भी ये चीज़ के पूछे के चाहता रही, ये चीज़ के जाने के चाहता रही, आ पूरा भोजपुरी इंडस्ट्री भी जाने के चाहता कि आखिर आस्था सिंह से का गलती हो गई। लेकिन तू लोग इंतजार कर लो, पवन सिंह के घर में, पवन सिंह के आगे देर बा अंधेर नहीं है। ये चीज़ पवन सिंह मतलब साबित करके बतावेले, साबित करके दिखावेले। चाहे यामिनी सिंह के ले ली, 1 साल के बाद जब मुलाकात भइल तब वो जवाब दे दिले। तो कहीं ना कहीं आस्था सिंह के भी वही चीज़ के इंतजार पवन सिंह करते रहे जी जब कोनो मंच पर मुलाकात हुई, जब कोनो पब्लिक जहाँ पूरा बा, मीडिया बा, जहाँ कैमरा लागल बा, वही जहाँ मुलाकात हुई तो परफेक्ट जवाब जौन बा कि आस्था सिंह के दिहल जाई कि आखिर आस्था सिंह से पवन सिंह से दूरी काहे हो गई। बाकी आस्था सिंह का अभी फिलहाल कोनो पवन सिंह के साथ प्रोजेक्ट नहीं खेयावेला। कई गो 4-5 गो खेसारी लाल यादव के साथ आयल भी तो पूरा भारी तरीका से फ्लॉप हो गई, कोनो सक्सेस ना भइल। तो कहीं ना कहीं आस्था सिंह के भी जोड़ी पवन सिंह के साथ बहुत अच्छा फिट बैठेला। यही से आस्था सिंह जौन बाकी पावर स्टार पवन सिंह के टीम से, पवन सिंह से इंतजार कर रहा बड़ी जे कबो तो कबो आस्था के बारी आई, आ कबो तो कबो आस्था के मोबाइल पर फोन आई पवन सिंह के कि आस्था आवो। लेकिन वो आखिर दिन कहिया आई देखल जाओ। बाकी वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।